जय श्री राम, राधे राधे। शनिचर बार के दिन कुछ शुभ विचार हो जाओ। काफी टाइम पहले हम सुनले रही, काफी ज्यादा अच्छा बात बाटे, लॉजिकल भी बाटे। केहू सुनले होके तब फिर से सुन ली, अथवा नहीं के सुनले बानी लोगिन तो एगो लॉजिकल चीज देवता और दानव के बारे में आज बात कही जाए। अपने लोग के कितना तक लॉजिकल लगता अपने कमेंट में बता सकता नहीं। बात कही जाए युग युग के, समय समय के, सतयुग के बात कही जाओ, जब देवता और दानव दोसर दोसर लोक में रहे लोग, देवलोक पाताल लोक ऐसा करके सुनले हो के लोग इन अपने। तब आयल त्रेता युग। त्रेता युग में देवता और दानव एक ही लोक में रहत रहे लोग, जैसे कि अपने सुनले हो के राम और रावण एक ही लोग, पृथ्वी लोग, अयोध्या और अपन लंका। तब आयल द्वापर युग, कृष्णा जी के युग, जवन युग में देवता और दानव एक ही वो घर में रहत रहे लोग, कौरव और पांडव अपने लोग सुनले ही होके हम लोग। तब आयल कलयुग। अब कलयुग में देवता और दानव कहाँ रहेला लोग, गेस करी। कलयुग में देवता और दानव एगो लोक में ना, एगो घर में ना, बल्कि एगो शरीर में ही रहेला लोग। अपन ही शरीर में देवता के ही वास बा और दानव के ही वास बा। फॉर एन एग्जाम्पल, एगो एग्जाम्पल से एकरा पुष्टि कल जाओ। जैसे केनहू भी अपने देखले हो के हम लोग केनहू भीड़ भाड़ लागल रहेला, अपने खुदे जात होके ई सोच के कि का भइल कुछ भइल हो कि त देखल जाओ का भइल बा। लेकिन जब अपने लोग जानी लोगिन और देखे लोगिन कि कुछ नहीं के भइल, तो एक किस्म के डिसअपॉइंटमेंट होला कि देखा ना भइल कुछ नहीं के और ये लोग फोकटिया में भीड़ लगेले बा। ई डिसअपॉइंटमेंट अपने के भीतर के दानव लेके आ रहल बा। अपने के ही हमनी के ही कुछ ऐसा जरूरी पर रहल बा, तो अपन जरूरत के ला हमनी के थोड़ा टाइम ला ही सेल्फिश हो जाने सन। जे लोग हमेशा के ला सेल्फिश बा उ तो खैर दानव हईले ही हटे। लेकिन देवता और दानव एके गो शरीर में रहे वाला युग के कलयुग कहल जाला। तो पॉजिटिव और नेगेटिव, आई पॉजिटिविटी और नेगेटिविटी के खत्म करे खतरा एक ही गो चीज उपाय बाटे, अपने आप के भरोसा दिलाई, भगवान पर भरोसा रखी। का पता ये इमेजिनेशन और ये भरोसा अपने के दानव के ऊपर देवता के भारी रखे और ये अपने के हाथ से लोग के कल्याण होके और ये कलयुग में अपने थोड़ा सा कलयुग के इफेक्ट से बच सकता नहीं। आशा करता नहीं ये संदेश शनिचर बार के दिन वाला देवता और दानव के अपने लोग के अच्छा लागल हो कि ना सुनले हो के तो ठीक बा, सुनले हो के तब भी ठीक बा। जय श्री राम, राधे राधे।